परमपिता परमात्मा, अखंड ब्रह्मांड नायक, विश्व चालक, विश्व विधाता भगवान जगद्गुरु सेवालाल बापू। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। कुलस्वामिनी जगदंबा भवानी, बंजारा समाजेर आराध्य दैवत, समाजेन दिशा देरो काम करेवाळे असे महान संत जेतालाल बापू, सुकालाल बापू, बामणलाल बापू, वसेच जयराम बापू, महान संत तपस्वी डॉक्टर श्री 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 धर्मगुरु रामरावजी बापू, हमार समाजेरे माई सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक सेज वाटचाल दकाळेवाळो बंजारा समाजेर असे महामानव, हरित क्रांतीरो प्रणेता महामानव वसंतरावजी नाईक साहेब येनेर कन म त्रिवार नतमस्तक वेताणे, आज हमारे बंजारा समाजेर अकोला जिल्हारे माई तमाम बंजारा डगर पारवा ये तांडे पर आज असो भव्य आणि दिव्य सोनेरे अक्षरेम लकेसरीको कार्यक्रम, जेन बंजारा संवाद मेळावा आणि आजेरे बंजारा संवाद मेळावा आय हुये प्रत्येक तांडे तांडेती नायक, कारभारी, सरपंच, वसे ज्येष्ठ श्रेष्ठ से क्षेत्रेम काम करेवा मार बंजारा समाजेर से बांधव भाई, वसेच मारी याडी भेन आणि आजेर कार्यक्रमेर प्रमुख समाजेर सामुती सत्कार जे वेरोच असे सत्कार मूर्ती तमार हमार सेर परिचित, आज केवल बंजारा समाजेर महाराष्ट्रेमच नव्हे, पण भारत देशेर माई सुद्धा एक हिरानी चमकेवाळो नाईक साहेबेर मूर्ती, ये मूर्ती माई ओर प्राण ज्योत नाकन स्वतः मूर्ती दकाळे असो आजेर कार्यक्रमेर सत्कार मूर्ती परम आदरणीय नामदार संजय भाऊ राठोड, मंत्री मृद जलसंधारण, महाराष्ट्र राज्य, वसेच आजेर कार्यक्रमेर प्रमुख उपस्थितीर माई हमार बंजारा समाजेर काशी पोहरागड अतेर आदरणीय मार दादाश्री जितेंद्र महाराज, वसेच ये कार्यक्रमेर अध्यक्ष पप्पू भाऊ चव्हाण, वसेच सन्माननीय हमारे दिलीप जाधव साहेब, हीरासिंग राठोड साहेब, जयकिशन भाऊ, वसेच हमारे पवार साहेब, सन्मान्य से व्यासपीठ वेळेपेक्षा आणि आयोजक मंडळी जे एक कार्यक्रमेरो अतरा सुंदर आयोजन किदे आणि वो आयोजकेन म जरसेक त्रास दिनु, करन मको बा बोलो तो वाटेती की भाऊन त्रास वेजाय, आपण रथ छ तो थोडा अंतरे बेगो, जरसेक आंगेती ले जावा, मन का खात जावा काही करन मार दिले पाय, म्हणजे अतरा तळमळ करतानी एवढा भलासे मंडप डेकोरेशन करन आज जयत तयारी करतानी तन मन धनेती समाजेर संवाद वेईचाय आणि हमारो बंजारा समाजेरो भगवान जेन मानरे हम असे आदरणीय संजय भाऊ आज दुरेतीच ये रथेम जाईचाय करतानी वो रथेर माई लाय आणि नियोजन आचो किदे, येर बद्दल मार सामुती तमेन धन्यवाद दुचु म। वसेच आपण बोले करता जे संवाद मेळावा, तो सज्जनो हो, मेरे भाइयो, ये संवादेर माई म एकच केवाळो छू की हमार बंजारा समाज ये समाजेबद्दल जत्रा बोलिया, कारण बंजारा संवाद प्रत्येक जागेमा मारे कार्यक्रम माईती कूचू की ये समाजेर विचारधारा जे छ, ये समाजेर संस्कृती, धर्म, नीती आणि संस्कार जर ये जगेरे पुटे पर आई तो शून्य माईती विश्व निर्माण हो, जना पयलो जर धर्म, नीती, संस्कृती आणि संस्कार जर आयो विय, तो मार बंजारा समाजेरो संस्कार छ। कारण बाप दादा कहते थे कि हमारो ई बंजारा समाज खूब मेहनत करन भाटा फोड़न दन काढेवाळो समाज। आणि ये समाजे सरीको विद्वान समाज कोनी वेतो तो, विद्वताती रेवाळो समाज। परंतु समाजेर ऊपर अन्याय अत्याचार वेगो करतानी हम जंगलेर माई रे, हम वनवासी आदिवासी रेतानी जंगलेर माई काम किदे। हमार समाजे खूब मोठे मोठे अन्याय अत्याचार हुए ये बंजारा समाजे पर। आणि वो अन्याय अत्याचार कमी वे करता प्रत्येक समाजेम भगवान जन्मेन लच, जन्मेन आवच। आणि मानव देहेर तीन प्रकारेर जन्म छ। आपण मानव जन्म लेन आये जको वासनाती जन्मेन आमेले छा, संत जन्मेन आये जको इच्छाती जन्म छ, आणि भगवान ये अवतार लेताणी कार्य करच। जना गीताम कच की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। की अर्जुनेन कच भगवान कृष्ण की जना जना धर्मेर मात वच तो धर्मेर रक्षण करेन आवचा। जूत हमार बंजारा समाजेर माई सेवालाल बापू आणि रामराव बापू सरीक भगवान ये समाजेर माई अवतार लिदे आणि ये समाजेन धर्मेर गठडी बांधन रखाडे। हमार बाप दादा आज हजारो वर्ष कनेती ये समाजेन कोई मुस्लिम धर्मे माई, कोई ख्रिश्चन धर्मे माई, कोई ईसाई धर्मे माई, कोई धर्मेम कोनी जाय दिने। प्रत्येक तांडो तांड जातानी समाजेन एके बंजारा समाज करतानी बांधन रखाडेरो काम आपण बंजारा समाजेर दैवत किदे। आणि ओरे बाद ये समाजेन जे आज सेवालाल बापूरो अवतार, सेवालाल बापू, जेतालाल बापूरच अवतारेती हमारे फुलसिंग नाईक होनी याडीन संतती कोनी वी। जना 10 साल बापू गौलीती पोहरादेवी आणो जाणो कर आणि आणो जाणो करतानी सेवा भायान दर पौर्णिमान धोक द। एक दन सेवालाल बापू कच की, अरे भामालाल जती, देख कलागो मारो फुलसिंग आते ताणी आवच, केद कलागो वन की तोन दी लाल वेवाच राजू आणि हाजू, आणि वो जगेरे पुटे पर नाम कोरन जायवाच वसंतराव नाईक आणि बाबासाहेब नाईक, आणि वोरे आशीर्वादेती आज हमार समाजेम नाईक साहेब जन्मेन आये सज्जनो। आणि नाईक साहेब सेवा भाया जेता भायार आशीर्वादेती, तमाम बंजारार आशीर्वादेती महाराष्ट्र राज्येरे पुटे पर 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद भोगो आणि प्रत्येक समाजेन काम करतानी दिशा दिनो। ये समाजेन आज स्वाभिमानेती केणु लागिय की बंजारा समाजेन बंजारा बोलीम रेतानी एक मार बुलढाणा जिल्हा माईरो प्रसंग छ भाऊ की जेन हरणी करन तांडो कच, वो हरणी तांडेरी बाई कोरी हमारी, वो नाईक साहेब मुख्यमंत्री असताना जना गरिबी भयानक जंगलेम रेवा गोरमाटी, तो मारी बंजारा समाजेरी 25 बाई फेट्या, काचळी, ओवणी प आणि ओवणीर गाला करन लारती वगाडो फुटो आणि मोळी लाल लाल लकडारी मोळी उंदरीर माई टेका मेली आणि मोळी वेचन जीवन जगरी ती। आपणो उदरनिर्वाह कररी ती। जना वसंतरावजी नाईक साहेब खामगामेन आये आणि खामगामेती उंदरी परेर वैरागडे परेर कार्यक्रम करतानी जना बुलढाणान जायर, जना वतेन गाडी ताफा निकळी, एके लार एक गाडीरी भाऊर गाडी लार आंग पाच रच जू। तो नाईक साहेबेर नजर पडी तो मारी गोरमाटीरी बाई वगाडी फुटेरी लकडारी मोळी देखते बरोबर आंग गोन आंग जान गाडी थांबान रिवर्स लेन लगाय। कलेक्टर, SP से यंत्रणा न मुख्यमंत्री गाडी का थांबगी करन होटो धासती आई। आणि होटो धासन आन विचारे काय वात वेगी, जना नाईक साहेब बाईन बलायो आणि गोरमाटीन बोलो, कतेरी छो बाई कला तर। तो बापू हम हरणी तांडेरी छा कलागो। तो जाव कलागो घर तम, मन कलागो सानवणा कलागो तम, तमार मालकेन ये कलेक्टर साहेबेन भेटेन मेल दीजो कला। कलेक्टरेन आदेश देनाको, ये मार बंजारा समाजेर लोक आरे छे, एनेर काही तो व्यथा सांभळ। आणि केन चलोगो, आणि केन जायरे बादेर माई, वो हरणी तांडे माई 500 एकर जमीन दिनो भाऊ वसंतरावजी नाईक साहेब। आणि 500 एकर होत काही वात, मार तांडे सुद्धा 400 एकर। हनु प्रत्येक तांडेर माई जमीन देतानी समाज काम किदे नाईक साहेब। आणि वोज नाईक साहेबेरे माई, म मार स्वतःरो सपनो कूचू एक दन एकच मिनिटेर। मार घरे वसंतराव नाईकेरो माई डायसे एवढा फोटो लगा मेलो तो। आणि वो फोटो म देखो, रोज देखू, जना देखतू, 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 जना संजय भाऊ वाशिम आणि यवतमाळ जिल्हा महाराष्ट्र राज्येर महसूल मंत्री वेते ते, जना वो फोटोन म देखो, तो ईमानदारीती खर तन मन धनेती आणि सेवा भायान साक्ष रकाडन केरो छू की वो नाईक साहेबेरे फोटोम संजय भाऊरो फोटो ओदन दकायो मन, कारण मन वाटो की आज हमारे समाजेन नाईक साहेबेरे बाद कोईतरी एक नेता मळेवाळो आणि कोईतरी नेता हमार समाजेर जाणीव करन लेवाळो मळो। कारण सज्जनो हो, नाईक साहेबेर बाद रामराव बापूरो आशीर्वाद जे आज आपणेकन बेठे छा असे परम आदरणीय बंजारा समाजेर हमारे एक हिरा सरीक संजय भाऊ राठोड वनेर हातेम हात देन आश्वासन दिने। आणि मन सेती मोठो दुःख वेतो तो, म भकंदाक मंदिरेन जाऊ, शिर्डीन जाऊ, शेगावेन जाऊ, पंढरपूर प्रत्येक जाग जना देखू तो खूप होत धर्मशाळा, मंदिर देखे तो एकदम आटी फर जाव। आणि हमार बंजारार विश्वेर काशी पोहरागड, वो पोहरागडेन दर्शन लेन सुद्धा जागा सदेर छेनी, अतरा व्यथा खराब। आणि वो पोहरागडेर जे आज तमाम भारतेमाईच कोनी, पण भारतेर बार रेवाळो जे बंजारा समाज, ये समाजेर काशीर जर उद्धार आणि वो काशीर उत्थान आणि वो काशीर जर काही जर सुरुवात हुई है, तो आदरणीय संजय भाऊ राठोड येरे सामुती हुई तो सज्जनो। अंगारी भगवान सेवा भायाती सुरुवात कीदो आणि सेवा भायाती सुरुवात करत असताना 3 डिसेंबर 2017 न जना आवडी भली मोठ इमारत वास्तु उभो करे करता पूर्ण देशेर लोक वत दकार दिनो संजय भाऊ। आणि नंगारा भवन आज महाराष्ट्रेमच कोनी तो पुरे भारतेर माई सेती मोठो जर वास्तव्य आणि म्युझियम जर विय तो पोरागडे पर आदरणीय संजय भाऊ राठोडेरेती छ। आज समाजेर माई जे भी लोक रोरे छ, वो लोकूर सुद्धा काम भाऊ प्रत्येक जागा म देखो और व्हॉट्सएप पर देखेन मिळत, जातू जातू एक बैलगाडी पर जायवाळ बाई, वोती सुद्धा हमारो बंजारा समाजेर माई संवाद साधेवाळो परम आदरणीय संजय भाऊ राठोड छ। तो ओरे सारू मन ई केर छ की आपण सेवे ताणी देख लिदे की आज महाराष्ट्र राज्य सरकार कोनी तो पंतप्रधान सुद्धा मातो टेक दिनो की एक महाराष्ट्रेम असो हस्ती छ की वसंतराव नाईक पेर बाद संजय राठोड की जेर माई ऊ ताकद छ की हजार कोनी लाखो करोडो लोक एक जाग जमा करे ताकद आदरणीय संजय भाऊन छ। तो चालो आपण सेवेन भाऊ पुटेलार रा आणि भाऊ सुद्धा प्रत्येक समाजेर काम करतो इंदच। प्रत्येक समाजेन गोरमाटीन बोलन हम देखे। अब आपण जे शेर अपेक्षा छ की हमार समाजेन आरक्षण सांगू, म तमेन नक्कीच क्यू की आज जे हमेन जागृत केलो छ, जे ग्राम पातळीती, तालुकाती तो जिल्हा स्थानी आज जे हम चळवळेर माई व्हेचा, तो आज हम केरी के पट्टी कोनी, आदरणीय संजय भाऊ राठोड ये दी मीटिंग लेतारीन से समाजेन एकत्र करन, म निश्चित कूचू की हम से एक जाग रा आणि तम जत जत जना केरे छो की बा हमार समाजेन लोक आंग जायचे, तुम्हार एक आखरी विनंती छ समाजेन की तम कुणशी पक्षेम रो, तम कतई भी काम करो, जेर जको काम करो, पण समाजेर जर काम आ जाय, समाजेर व्यक्तीरो काम जर आ जाय, तो से पक्ष बाजू छोडो आणि से वेन एक जाग आओ। निश्चितच एकन दी आमदार काई, पण भाऊ 40 आमदार करच, 40 आमदार। अतरी ताकद भाऊ माई छ आणि समाजेम छ। तो चालो, म ईज वात केवळ छू की हमार मानात वेळ दिने आयोजकेर म असेन धन्यवाद दूचू। वेळ जास्त न लेता म मारे वाणीन आत विराम दूचू। जय जगदंबा, जय सेवालाल।